हालांकि हमन एकदम बिंदास होके घूमत हन संगवारी, लेकिन जितना आप मन बाहर से बिंदास देखत हो ना, उतना बिंदास नहीं हन, काबर कि मतलब अंदर से स्ट्रेस संगवारी हो, थोड़ा सा अंदर से इतना हमन ला तकलीफ हे अउ इतना टेंशन हे ना, जेला हमन बता नहीं सकन। त संगवारी हो, अब मैं ना बहुत बड़े एक्शन मतलब लेने वाला हूँ अपन घर के लिए, जो कि बहुत टाइम से मैं चुप रहे हूँ। तो चलो, जैसे भी है, जो भी है, अब मैं नहीं बोलों, नहीं करों, जो भी है प्यार से हो जाए करके। लेकिन अब मैं बहुत बड़े एक्शन लेने वाला हूँ और मैं एक एक झन ला नहीं छोड़ों, चाहे जो भी हो, है ना, वो चाहे जितना बड़े भी नेता हो या जितना बड़े भी कोई अधिकारी हो, और सब ला ना अच्छा से ही अब दिखाहूँ कि मैं सोशल मीडिया के पावर का होथे, है ना। जब तक कि मैं चुप रहे हूँ, कुछ नहीं करना चाहत रहे हूँ, तो फ़ायदा उठात हे प्यार से अपन, जब सीधा साधा अपन हन त। लेकिन अब ज़रूरत है कि अब मोला कुछ करे लगही, तो अब मैं ह चुप नहीं रहने वाला। अब मैं दिखाहूँ कि सोशल मीडिया के पावर का होथे, अउ एक सीधा साधा इंसान मन ला परेशान करे के नतीजा का होथे। तो आप मन बस आगे देखते जाओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के एक नया वाला ब्लॉग में। संगवारी हो, आज हरे रामनवमी और रामनवमी के जम्मो मोर इंस्टा, यूट्यूब और फेसबुक फैमिली ला बहुत बहुत बधाई हो। अइसने बोलथे का? हाँ। अउ दिल से शुभकामना है। अउ आप मन नवरात्रि ला कैसे मनाए हो संगवारी हो? हमन तो अच्छा खासा मनान, बाकी ना कुछ दिन मोर तबीयत खराब हो गे रहिसे। कैसे? त जा हमर वीडियो ज़्यादा आत नहीं रही संगवारी हो। वैसे है कि हमर लाइफ में एकदम उतार चढ़ाव चालू हो गए है, ओकर वजह से ना हमर वीडियो कंटिन्यू नहीं हो पाए, माइंड थोड़ा डिस्टर्ब टाइप के हो गए हवय, ओकर वजह से ना हमर वीडियो कंटिन्यू नहीं हो पात हे। अउ ये हरे हमर पर्सनल, ओकर वजह से ना हमन आप मन ला कुछ बतात नहीं है ना अभी। अउ वो समय आही त आप मन ला बताबो, जरूर बताबो वो चीज़ ला, काबर कि वो समय आने वाला है, इसी लगत है कि आप मन ला बताना चाहिए। तो बताबो संगवारी हो आप मन ला, कैसे? हाँ। आई ना अभी वो समय? वो एकदम गौर से देखा तो बोला, हाँ, तो वीडियो। ऐसा? हाँ। हाँ, अउ संगवारी वाला मन ला बंद करके गे रहेन, त देख ना आग कहाँ चढ़ गया, अपन ददा के मुड़ी में चढ़े आके। आज सुनत हे एकदम आज सुनत हे, गौर से देखत हे मोला, है ना? हाँ। अउ कौन, रवि फोन लगा रही सो, आवत हे का? ओदे रवि मोनिका मन के तको आगमन होवत हे, कहात हे। अब काली हरे अब काली हरे बर्थडे मोनिका के। आज हरे आई, आज हरे मोनिका के बर्थडे बोले तो आज 27 तारीख रामनवमी के दिन ना मोनिका के बर्थडे हरे। लेकिन आज सब एती ओती व्यस्त हे करके ना कल हमन एंजॉय करबो मोनिका के बर्थडे ला। तो बने रहो संगवारी हो वीडियो में, काबर बने रहो बोल ना कुछ। तो संगवारी हो का बोलबो? हाँ? का बोलबो? अभी गीता बनाही संगवारी हो, करमत्ता बाजी। बहुत अब ना संगवारी हो, सांग देखे बर पहली बार गे हूँ, मतलब ये वाला कंकालीन तालाब वाला सांग देखे बर पहली बार गे हूँ, लेकिन भीड़ इतना ज़्यादा रहिस हे कि हमन ह मुश्किल से 1 घंटा रुके होबो, कैसे जी? हाँ, बहुत ज़्यादा भीड़ बहुत ज़्यादा अति टाइप के भीड़ रहिस हे। वो आजकल के माहौल ला देखते हुए ना संगवारी हो, ना मैं एला अकेला छोड़ सकत रहे, ना ये मोला अकेला छोड़ सकत रहिस हे, काबर कि एकदम अजीब टाइप के माहौल रहिस हे भाई। कोई एकदम छुरी चाकू तलवार, छुरी चाकू तलवार धर के एकदम नाचत हे, कोई तो एक झन तो हंसिया धरे रहा है। हंसिया धरे रहा है। तो वही माहौल देखते हुए ना संगवारी हो नहीं रुक पान ज़्यादा टाइम तक, काबर कि ना अच्छा नहीं लगा, बहुत तेज धूप भी रहिस हे। अब हमारे जाए के बाद तहन पानी गिरिस बिक्कट। जाए के बाद भी वहाँ से निकले के बाद जैसे माँ यहाँ पहुँचे ना पानी चालू होइस हे। शायद मोनिका मन भीगे पानी में। सुबह से स्टार्ट नहीं कर पाए ब्लॉग ला, मतलब सुबह से, हाँ, सुबह से स्टार्ट नहीं कर पाए। काबर कि ये लेट सो के उठिस हे और मैं अपन काम में थोड़ा बिजी रहे हूँ, ब्लाउज वगैरह में हुक लगात रहे हूँ। फिर ये बोलथे अचानक कि चल हमन भी देख के आथन करके, तो चले गए। ओकर वजह से चालू नहीं कर पाए हम ब्लॉग ला। अभी घर में आके चालू करत हूँ, वो भी पता नहीं ओती बार कटत हूँ कि का होत हे, नहीं जाना। अब वहाँ संगवारी हो, आप मन ह एकर से पहली वाला ब्लॉग में देखे हो, हमर घर के ना ढलाई हो चुके हेवय। ओकर बाद भी, ढलाई होए के बाद भी कुछ कुछ दिक्कत आत हे, ओकर से भी सामना करबो। भगवान अगर मुसीबत देवत हे तो मुसीबत ला पार करे के भी हिम्मत दी हमन ला। भगवान से एक यही उम्मीद हे, अगर देवत हे, तकलीफ देवत हे तो तकलीफ ला सहे के भी हिम्मत दी, तब जाके हमन कुछ कर पाबो। एमा आप मन के भी सपोर्ट रही संगवारी हो, आप मन के सपोर्ट के भी बहुत जरूरत पड़ने वाला है हमन ला। तो आप मन सब हमर सपोर्ट करू कि नहीं करू, तेला कमेंट जरूर करू। ए बेटा, आ उतर के आ। कैसे जी? संगवारी मन के सपोर्ट लगी नहीं? आप मन के सपोर्ट के बहुत जरूरत पड़ने वाला है हमन ला। तो बिल्कुल आप मन अपन सपोर्ट बनाहू संगवारी हो। अउ ना एकर से बात करो, मैं करमत्ता भाजी ल धो के निकालत हूँ। चल धर, मैं बहुत अकन बोल रहा हूँ। एला देख, कैसे चाटत हे। का चाटत मुँह ला? एदे ला, एदे ला, एदे चाटत। छी, दलिद्दर हो। ठीक करत हो कहात ना रे, दवाई लगात ना बाबू, ना? संगवारी हो, नवरात्रि में देख सकते हो, दाढ़ी मूछा पूरा पाक गया है, बाढ़ गया है। अभी मुक्कू के भी बाल कटी, दाढ़ी मूछा बनाबो ना मुक्कू। तो संगवारी हो, अभी बनाही गीता करमत्ता भाजी। गर्मी में करमत्ता भाजी कौन कौन ला पसंद है, बताओ कमेंट करके। मोला तो बहुत पसंद है भैया, मोला रोज मिल जाए, मैं रोज खाता हूँ। वही सब ही तो बने लगथे। करमत्ता भाजी। ना रे बाबू, तोला का बने लगथे? तोला का बने लगथे बाबू? मुक्कू? ऐसे रख, ऐसे एला सिर्फ काजू पसंद है। रख के उठा दो संगवारी। एला काजू पसंद है संगवारी, सिर्फ काजू ला भी पूरा पीस के चाप के देबे त खाथे, सौगे देबे त फेंक देथे गुड़ करके। इतना रईस हे। अउ कैसे सुनत? कैसे? ले मोर कान ले चाप। ले रे। मोर कान ले। दे ना त। पूरी चना लाए माँ संगवारी हो, भंडारा झोंक के देखो। चना कहाँ है? भंडारा झोंक। खाए बर गे रहिस त शीतला में नानी से मैं नहीं गेव, गोड़ हाथ पिराइस त। ते नहीं गे रहिस, ते भंडारा नहीं खाए हस? मैं नहीं खाऊं, नहीं गे। तो हाथ रे, पूरी चना लाए दादी है, दादी है पूरी चना लाए, जल्दी चलो, जल्दी खाएंगे, खाएंगे। संगवारी हो, माँ लाए पूरी चना। बाप रे। डर्राथे माँ। तो संगवारी हो, हमन मन के पूरी चना खावत ले सगा मन तको पहुंच गए, देख सकते हो ये रे। अउ मोनिका के बर्थडे संगवारी हो, कमेंट में सब जन बधाई दे दू एला। बर्थडे बोल दो, अउ हाँ। पहले thank you, धन्यवाद। पहले ही बोल देवत हे एडवांस में, बाद में तुमन किस्मत अच्छा है, प्रसाद तको मिल गया। एक मन खावत पियत भी घूमत हे, आज ओती गे रिस त खाए होही। अउ पानी में भीगे हो कि नहीं भीगे हो? पानी में भीगे हो कि नहीं? भीगे, भीगे मना। संगवारी हो, बताओ ना, जवारा देखे ल गेन, वहाँ पानी गिरिस करके। वो देख, एक झन ओती गोठियावत फोन में। रवि कुमार तो ओकर ज्यादा दिक्कत बन गया। चीख लेता हूँ। त चूर गे तोर करमत्ता भाजी। धो के रखे वही दे। हाँ यार, ये तो अभी धोआ है संगवारी, अभी बनी। अच्छा बने ना? सामने वाले में। तो चलो बने रहो संगवारी हो वीडियो में। तो संगवारी हो, मोनिका मन चले गए घर, ओमन लेट होत रहिसे करके खाना खा के जाहू बोले हैं, लेकिन लेट होत करके चले गए। तो अभी मन खाए बर बैठे नहीं, तो माँ बैठ गए। अउ ये दे मोर बर निकालत हे, मुक्कू खाना के वेट करत हे। अउ ये दे पवन आए हे बैठे बर, टहले बर जाबो अभी मन खाना खा के। तो का सब्जी बनाए हे गीता, का बनाए हे? करमत्ता भाजी बताए रहे हूँ जैसे कि आप मन ला। अब पूरा चुरोत ले फदक के संगवारी हो भाजी ये हरा सब फदकाने वाला। तो चलो खाना खाते हैं अभी फिलहाल। और ये दे यहू देखत बाबू हा खाना खा, देख ना, तो कुल देख ना कैसे खाओ, खाना कैसे देखत हे। एक झन तीन पूछ के हाथ देते। लेट नहीं रहा। तो संगवारी हो, कल के ब्लॉग हमर आधा अधूरा हो गे रहिस हे, काबर कि रात हो गे रहिस हे, मोनिका मन भी आए रहिस, त मोनिका मन के जात ले, मोनिका मन की तान में खाना वाना बना धरे, तान में भुला जाओ। रात कने कने के शूट करिस हे बनियान वाले बाबा हा। आगे तो पानी वानी डाला संगवारी हो, देख सकते हो छत में दे पानी भरा है। अउ बुरा तरीका से नजर लगे ना। काला? तोला? तबियत करियात हो। तबियत करियात हस। अभी काम ला रोकेन संगवारी हो, काबर कि एमा पानी भरना जरूरी रथे ना, तो कुछ दिन, कम से कम 15 दिन तो भर के रखना जरूरी है। अभी आठवें दिन होवत हे, है नहीं? 10 दिन। अरे, 10 दिन होवत का थे, एक हफ्ता अउ भर के रखथन, ओकर बाद हमर काम चालू आज 8 दिन हो हे, 10-12 दिन बस रखबो, तहाँ अच्छा। काम चालू कर दो। 10-12 दिन होही, तहन काम ला चालू करबो कहाथे, फिर ऊपर के ला। तो कुछ कुछ समस्या आत हे। कुछ कुछ समस्या, कुछ कुछ नहीं, बहुत कुछ कुछ ही है, लेकिन ना पूरा सर दर्द करे वाला समस्या है संगवारी हो। मतलब ना ये सब से गुजरे नहीं देना, तो इतना ज़्यादा प्रेशर हो जाथे, और देख देख के, सुन सुन के, मतलब ये भी फर्स्ट टाइम ही गुजरिस होही, और फर्स्ट टाइम ही तो हमन बनात हन घर। और माँ मन भी बनाइस हे मोर मायके में, लेकिन इतना कुछ पंचायती नहीं होइस हे, जितना कुछ अभी हमर मन के होथे। और शायद कोई सपोर्ट नहीं है हमर बोल के, अउ ज़्यादा ऐसी होवत हे। पता नहीं अब का होही, का नहीं होही। अब वो सब ऊपर वाले मालिक के ऊपर छोड़ दे हन, का बोलते? सपोर्ट की बात नहीं है, सपोर्ट तो बहुत है, लेकिन हमन करना नहीं चाहत हन। हमन, हाँ, वो चीज़ हमन करना नहीं चाहत बोल के इंसान हमर फायदा उठावत हेवय। हमन जब करबो ना, हमन जब अपन में आबो तो फिर बहुत कुछ हो जाही, लेकिन नहीं करना चाहत हन। अउ समय पड़ही तो करबो भी संगवारी हो, अउ ऐसे करबो कि हालत जो खराब होही सो देख लेबो। जो ज्यादा डेढ़ बनाथे ओकर फिर ढाई बना देबो हमन। अउ थोकनिक ना कैमरा पोछाए नहीं रहिस, तेकर वजह से पोछत हँव। हालांकि हमन एकदम बिंदास होके घूमत हन संगवारी, लेकिन जितना आप मन बाहर से बिंदास देखत हो ना, उतना बिंदास नहीं हन, काबर कि मतलब अंदर से स्ट्रेस संगवारी हो, थोड़ा सा अंदर से इतना हमन ला तकलीफ हे अउ इतना टेंशन हे ना, जेला हमन बता नहीं सकन। अउ कैसे टाइप के आप मन के सामने रखन, ये भी नहीं, बस इतना चाहबो कि एक समय आही संगवारी हो, जो आप मन ला हमर सपोर्ट करे। आप मन तो वैसे हमर हमेशा सपोर्ट करत आत हो, लेकिन एक समय थोड़ा से बस अउ सपोर्ट आप मन के चाहिए रही हमन ला, जो कि एकदम जरूरी है। आप मन सपोर्ट करो ना, तो हमन ला कोई चीज़ के टेंशन नहीं है। अब ओला भी बताबो कि हमन ला का सपोर्ट चाहिए तेला। कुछ दिन रुकथन, प्यार से बात करके देखथन, अगर होगे त ठीक है, नहीं तो फिर आप मन के सपोर्ट के बहुत ज़रूरत पड़ने वाला है हमन ला। तो उम्मीद करथन आप मन पीछे नहीं हटो। कुछ बोल। का बोलना है, बाकी संगवारी हो, वीडियो में बने रहो, नवा नवा ब्लॉग आते रही। नवा नवा ब्लॉग आते रही। कोशिश करथन कि हमर ब्लॉग कंटिन्यू रहे, लेकिन कहीं ना कहीं से कोई हमन ला उंगली कर देथे ना, तन हमर मन के ना टेंशन एकदम बढ़ जाथे। संगवारी देखो, हमर घर में आके पूरा देखो, जैसे दिखात हूँ उल्टा, ये पूरा मतलब आधा छत में ये है, देख सकते हो आप मन। बनत जाही तान धीरे बनत जाही, कटत जाही। वैसे ये हरे संगवारी, जो दिखत नहीं पूरा, वो मेका हरा है, पूरा मन मेका हरा है, मेका हरा है पूरा। ये पूरा कर ही हरे। अब ये पेड़ मन, पेड़ तो खैर ये वाला सबसे ज्यादा, ये हमर मन के लिए नेचुरल हवा के लिए बहुत अच्छा है, लेकिन का करबे, ये है ना, बहुत कचरा करथे। और कचरा तो दूर की बात है, पूरा हमर ये देख सकते हो, इसी मतलब पूरा दरवाजा में इसी रहे रहथे, बहुत सारा रहे रहथे एकदम। अब मतलब झाड़बे भी तो नहीं झड़ा, एकदम उड़ा के फिर से रिटर्न आ जाथे। ये वाला ना यहाँ से कटती तब अच्छा होतिस, लेकिन जात नहीं बने, बॉर्डर है यहाँ पर। लेकिन एला कोई बात करके कटाल पड़ी जी, लेकिन पता है वो तो कट जाही, कोई दिक्कत अब नहीं। ये भी है, ये भी टच करत हमर घर ला ही है। वो हो जाही, एकर कोई बहुत बड़े इशू नहीं है, ये भी टच करत है पूरा। हो ही जाही। आ एला कटाए रहिस हे बगल वाले भैया ह, तो वो भी पानी पड़िस त हरा भरा हो गई है, देख सकते हो आप मन पूरा। तो संगवारी हो, अब मैं ना बहुत बड़े एक्शन मतलब लेने वाला हूँ अपन घर के लिए, जो कि बहुत टाइम से मैं चुप रहे हूँ। तो चलो, जैसे भी है, जो भी है, अब मैं नहीं बोलो, नहीं करो, जो भी है प्यार से हो जाए करके। लेकिन अब मैं बहुत बड़े एक्शन लेने वाला हूँ और मैं एक एक झन ला नहीं छोड़ो, चाहे जो भी हो, है ना, वो चाहे जितना बड़े भी नेता हो या जितना बड़े भी कोई अधिकारी हो, और सब ला ना अच्छा से ही अब दिखाहूँ कि मैं सोशल मीडिया के पावर का होथे, है ना। जब तक कि मैं चुप रहूँ, कुछ नहीं करना चाहत रहूँ, तो फ़ायदा उठात हे प्यार से अपन, जब सीधा साधा अपन हन त। लेकिन अब ज़रूरत है कि अब मोला कुछ करे लगही, तो अब मैं ह चुप नहीं रहने वाला। अब मैं ऐसी टाइप के घर सोशल मीडिया के पावर का होथे, अउ एक सीधा साधा इंसान मन ला परेशान करे के नतीजा का होथे। तो आप मन बस आगे देखते जाओ। देखते जाओ और सपोर्ट में रहू संगवारी हो। बस आप ही मन के सपोर्ट अब तो संगवारी हो, यहाँ मीडिया भी आही, है ना, अउ सब कुछ होही, टेंशन मत लो, आप मन बस देखते रहो आगे का होने वाला है। चल चल चल। ऐसे। हाँ। तो हद से ज़्यादा हो गए संगवारी हो, तो ये मजबूरी में हमारा ना फ़ायदा उठा, अभी तो कुछ ऐसे करन नहीं, लेकिन कुछ दिन हमन प्यार से ही बात करके देखबो, अगर मान जाए तो ठीक है। बहुत से मसला रहिस हे, आप मन शुरू से देखत आव, कभी दरवाज़ा तो कभी खिड़की, तो ये मन ला हमन सॉल्व करे हन, लेकिन एक नया टेंशन आके खड़े हो गए हमर मन पास। लेकिन अब ना हमर मन ऊपर ये बात आत हमन ला करे ल पड़ी, मत ठोकना। चल ना, चल आवाज ना। हाँ, हाँ, हाँ करके आवाज हाँ, पकड़ा नहीं तो। कैसे वाला गुजन ले तो बोल ना, बोल। अरे यार, मत ना, मैं गाली दे दूँ, हाँ। ले नहीं पर बोल, जय जोहार संगवारी। तो बने रहो संगवारी हो, मन आज के ब्लॉग ला यहीं करथन समाप्त। मिलथन एक ठन नया वीडियो में, नहा धो के नहा धो के। आज पार्टी में जाना है। मोनिका के बर्थडे पार्टी। मोनिका के बर्थडे पार्टी। तो चलो संगवारी हो, मिलथन एक ठन नया ब्लॉग में। जब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़। फुल करिया करिया आत होही धूप में, ऐसे उल्टा धरे त।